सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उड़ीसा के बालासोर में 3 गो ट्रेन अपने में टकरा गए। मौत के आंकड़ा 300 के आसपास पहुंच सके है। 900 से बेसी लोग होलन है इ ट्रेन हादसा में घायल। घटनास्थल पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, रेल मंत्री, उड़ीसा के मुख्यमंत्री और बंगाल के मुख्यमंत्री पहुंचलन। तमिलनाडु में रेल हादसा पर एक दिन के शोक के कैल गेलक है घोषणा। रेल हादसा के बाद अस्पताल में ब्लड देवे वालन के लगल लाइन। कर्नाटक के मुख्यमंत्री सिद्धारमैया 5 गो गारंटी लागू कैलन। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल कहलका कि चुनल सरकार पर डाका डाल रहल है भाजपा। सिमुलतल्ला के तर्ज पर बिहार के हर प्रमंडल में खोलल जाए आवासीय विद्यालय। जेईई एडवांस परीक्षा कल है। परीक्षा हॉल में चप्पल और सैंडल पहन के आवे पड़त परीक्षार्थी के। साहेबगंज के विधायक राजू सिंह समेत 6 के खिलाफ गिरफ्तारी वारंट जारी। सीतामढ़ी में बंधन बैंक से 30 सेकंड में 10 लाख रुपया के हो गए लूट। टेरर फंडिंग और आतंकी पनाह से निपटे लेल ब्रिक्स देश प्रतिबद्ध। नेपाली प्रधानमंत्री प्रचंड उज्जैन के महाकालेश्वर मंदिर में कैलन पूजा। USA, Nepal, Ukraine, Canada rail हादसा पर जतौलन है शोक। गया जगजीवन कॉलेज के 65वां स्थापना दिवस मनावल गए। कल जनता दरबार स्थगित होवे के बावजूद गया के डीएम डॉक्टर त्याग राजन सुनलन 100 आदमी के शिकायत। वजीरगंज के बीरेन गांव में ट्रैक्टर पलटे से ट्रैक्टर ड्राइवर के हो गए मौत। बालू उठाव के खिलाफ बांके बाजार में ग्रामीण कैलन उग्र प्रदर्शन। और अब कुछ खेल के समाचार। भारत हॉकी में ओलंपिक चैंपियन बेल्जियम के 5-1 से हरा दिला। पहलवान सभे के पक्ष में खाफ के अलावे दिग्गज क्रिकेटर भी उतरलन। डेनियल शिनेर खेलन सबला लम्हर समय तक मैच। वनडे में अफगानिस्तान श्रीलंका के हरा दिला। लक्ष्य सेन थाईलैंड के सेमीफाइनल में जगह बनौलन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।